आजमगढ़ बाजार से आजमगढ़ ले अइहा झूलनिया सैया आजमगढ़ बाजार से ले अइहा झूलनिया सैया। तो मास्टर ये तर्ज था ले अइहा झूलनिया सैया आजमगढ़ बाजार से। अब इसी के भजन छूटता है, आप लोग गौर करिएगा और अगर समझ में आए तो लाइक सब्सक्राइब जरूर करिएगा। मैया मशहूर भैली दालापुर धाम से हो दालापुर धाम से। मैया मशहूर भैली दालापुर धाम से हो दालापुर धाम से। ले आई चुनरिया मैया सहियापुर बाजार से। मैया चुनरिया सैया सहियापुर बाजार से। सहियापुर बाजार से ले अइहा चुनरिया सैया सहियापुर बाजार से। या चुनरिया सैया सहियापुर बाजार। तो कैसे मास्टर वही रे बाजारिया में चुनरी बिकाला। वही रे बाजारिया में चुनरी बिकाला। सहियापुर बाजारिया में चुनरी बिकाला। चुनरी बिकाला मैया चुनरी बिकाला। उहर चुनरिया हमरे माई के सुहाला। उहर चुनरिया हमरे माई के सुहाला। तो है चुनरिया हमरे माई के सुहाला। वही रे बाजारिया में चुनरी बिकाला। उहर चुनरिया हमरे माई के सुहाला। उहर चुनरिया हमरे माई के सुहाला। माई के पिन्हाई बहम माई के पिन्हाई बहम बड़े अरमान से हो बड़े अरमान से। ले आई चुनरिया मैया सहियापुर बाजार से। ले आई चुनरिया सहियापुर बाजार ए सहियापुर बाजार से। सहियापुर बाजार से ले अइहा चुनरिया मैया सहियापुर बाजार। अरे वाह मास्टर वाह। अइहा चुनरिया मैया सहियापुर बाजार। मैया ला तेरा में सब कोई जानेला। मैया ला तेरा नहीं सब कोई जानेला। दालापुर धाम बनल सब केहू मानेला। दालापुर धाम बनल सब केहू जानेला। सब केहू जानेला हो सब केहू जानेला। मैया ला तेरा नहीं सब कोई जानेला। दालापुर धाम बनल सब कोई मानेला। दालापुर धाम बनल मैया बटवा सिंह सब कहला पुकार के हो कहला पुकार के। ले अइहा चुनरिया मैया सहियापुर बाजार से। अइहा चुनरिया मैया सहियापुर बाजार से। सहियापुर बाजार से हो सहियापुर बाजार से। ले अइहा चुनरिया मैया सहियापुर बाजार से। दालापुर का माई बहुत विख्यात हैं। सब लोग दर्शन करे आवत हैं और जो कोई मांगत है जो मांगन तो माता जी पूरा करती हैं। देखो हमरे लोग हम वो नहीं के सहारे से चलित है। ले अइहा चुनरिया सैया ले अइहा चुनरिया सैया मैयापुर बाजार से। ले अइहा चुनरिया सैया।
सैयापुर बाजार से हो सैयापुर बाजार से ले आई चुनरिया मैया सैयापुर बाजार से यहाँ चुनरिया सैया सैयापुर बाजार से सैयापुर बाजार से सैयापुर बाजार से यहाँ चुनरिया सैया सैयापुर बाजार से सैया चुनरिया सैया सैयापुर सोम शुक्रवार के लागे लाया हमें लाया सोम शुक्रवार के लागे लाया हमें लाया समय शुक्रवार के लागे यहाँ मेलवा लगे यहाँ मेलवा माई लागे यहाँ मेलवा सोम शुक्रवार के तो लागे यहाँ में लाया बड़ा भारी भीड़ होला बड़ा भारी भीड़ होला मिल दरसनवा भागे होला मिल दरसनवा मिल दरसनवा माई मिल दरसनवा सोम शुक्रवार के तो लागे यहाँ में लावा बड़ा भारी भीड़ होला मिल दरसनवा बड़ा भारी भीड़ होला मिल दरसनवा ए रामपाल गावे भजन ए रामपाल गावे भजन लिखे गुरु ज्ञान से हो लिखे गुरु ज्ञान से ले अइहा चुनरिया मैया सैयापुर बाजार से सैयापुर बाजार से सैयापुर बाजार से यहाँ चुनरिया सैया सैयापुर बाजार से यहाँ चुनरिया सैयापुर बाजार चुनरिया सैया सैयापुर बाजार से ले अइहा चुनरिया सैया सैयापुर बाजार से ले अइहा चुनरिया सैया सैयापुर एक बार बोलो गालापुर वाली मैया की जय।